छा ईअं नथो थी सघे जो मूं जेका हींअर अलमनाक ख़बर ॿुधी आहे ससरापा कूड़ हुजे? छा ईअं नथो थी सघे? हिन महिल आऊं के ख्वाब में मुब्तला हुजां ऐं खनपल में छिड़क भरे जागी पवां? ईअं छो नथो थी सघे? यार भला हयाती सां को ख़फ़ा थींदो आहे छा? जेकॾहिं न पोइ तूं ईअं छो कयो? छा उहे 50 ख्वाब तुंहिंजी धड़कननि जो तरनम कोन थिया जेके पर्चनि ते लिखी तो हवा में तहरीर कया हा, जिन जो वास बनारस जे घटिन में बेआवाज़ थी लुछी रहियो आहे? तूं जेको पोपटनि सां नीअं लाइ ॿाहिरूं माणे वठंदो हुएं, तूं जेको हवाउनि जा रंग अख जी ॿेड़ी में रखी चंड जो चकर लॻाए वरंदो हुएं, तूं जेको ॻाल्हाईं त ॻाल्हियूं हयातियूं माणे वठनि, तूं उहो देवो हुएं जिन खे ॾिसी मौत खे डपु थींदो हो ऐं कामयाबियुनि खे नाज़। तूं एतिरो जज़्बाती कीअं थो थी सघीं? तूं त उहो सरफराज़ हुएं जंहिंखे ताहयात इंतज़ार करण जो इश्क हो। तुंहिंजे किरदारनि खे ॾिसी ईअं लॻंदो हो त फितरत खे एॾो जदीद ऐं हसीन थियण जो हक़ आहे। तुंहिंजे मुल्क असां लाइ उहो हसीन ॾोरापो आहे जंहिंजो काथो काइनात जे मुसवर वटि बि मुश्किल मिले। छो त तूं हड़ई नरास आहियूं ख़ुदि क़तल करे अकेला ते धरती जहिड़ो सवाल छॾे वियो आहीं। अॼु मौत खे पाण ते नाज़ थींदो हूंदो जंहिंखे तूं कार्ड गिफ्ट थी मिलियो हैं, ऐं अॼु उन अमर जी ममता ॿ फार थी हूंदी जिन वबाउनि जे वटि चढ़ी तोखे आख़िरी चुमी बकाश ॾिनी हुजे। उहो चढ़िया तो बिना आर्ट उन ख़ूबसूरत बेवा जहिड़ी लॻंदी जंहिंजी सूंह संड थी चुकी आहे।